छत्तीसगढ़ में सब कुछ है, छत्तीसगढ़ में सब कुछ है, बस एक कमी स्वाभिमान की। मुझसे सही नहीं जाती ये चुप्पी वर्तमान की। अइसे कहइया हमर प्रदेश के बड़का सियान पवन दीवान जी ला मैं सुमिरत हंव। अउ ओकरे कहे ये लाइन हे, वर्तमान के चुप्पी सहन नहीं होवत हे। आज वो हमर पेन पुरखा बन गे हे, बूढ़ा देव बन गे हे, लेकिन अगास से देखत होही त वहू मंद मंद मुस्कावत होही कि छत्तीसगढ़िया मन अब चुप रहइया नहीं हे, छत्तीसगढ़िया मन अब जाग गे हे, ईंट के जवाब पत्थर से देला सीख गे हे। मैं नमन करत हंव मोर छत्तीसगढ़ के जम्मो जनता ला, मोर छत्तीसगढ़ के जम्मो भाई बहिनी ला, जम्मो सियान ला, जम्मो लइका मन ला जोहार करत हंव। जोहार करत हंव हमर मेडिकल के सेवा देवइया डॉक्टर मन ला, ओकर साथ में आए स्टाफ मन ला। मैं धन्यवाद करत हंव हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना के भाई, जेन मन कल से खाना के व्यवस्था करत हे, भोजन के व्यवस्था करत हे, दार, साग अउ कढ़ी के व्यवस्था करत हे, दिन रात मेहनत करत हे। मैं जोहार करत हंव मोर लाखों लाख सेनानी भाई मन ला, जेन मन विगत एक महीना से दिन ला दिन नहीं देखत हे, रात ला रात नहीं देखत हे, लगातार सरलग कांसा के दान लेवत हे, वहू मन ला मैं जोहार करत हंव। अउ पैलगी करत हंव, पैलगी करत हंव मैं हमर वीर सेनानी मन ला। अरे हमन तो कांसा के दान दे हन, हमर बीच में अइसे अइसे सेनानी हे, जेन हा बूढ़ा देव ला जगाए बर, छत्तीसगढ़िया मन ला जगाए बर, हम तो कांसा दान देन, एमन अपन जीव ला दान दे दिस। सोचो, कुछ न कुछ बात तो हे कि लोगन शहादत के राह में निकले हे। छत्तीसगढ़ियावाद ला जगाए बर कई प्रकार के दान होथे, लेकिन वो में एक दान अब जुड़ गे हे, जीव दान। जीव दान देके आम डरे परे मनखे मन ला जगाए के बूता करे बर निकले हे हमर युवा सेनानी भाई मन। रद्दा म रेंगत रेंगत दुर्घटना हो जथे। मैं बहुत पैलगी करत हंव ओकर परिवार मन ला, हमर सोहन भैया के परिवार ला, जेन यहाँ उपस्थित नहीं हो पाए हे, मैं अपन अंतस से पैलगी भेजत हंव ओकर गांव कांकेर तक में। हमर बीच में हमर नवल सिंह भैया, जेन हमन ला ये प्रेरणा दिस कि छत्तीसगढ़िया मन ला जगाना हे, तो ओमन ला एक मंच के नीचे लाय ल पड़ही। अउ वो बड़का मंच कोई हे, तो वो हमर कुल देवता हे, हमर बूढ़ा देवता हे। ओकर मंच के नीचे में आज हमन हजारों लाखों भाई, छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला सकेले में कामयाब हो गे। मैं पैलगी करना चाहत हंव, आजो मोर आंखी नम हो गे, अपन आप ला नहीं रोक सकेंव। जब मोर छोटे भाई सुनील यादव के महतारी, ओकर पत्नी, ओकर भाई मन ला देखेंव, अभी ये यात्रा के दौरान एक दुर्घटना हो गे, जेमे सुनील भाई अपन जीव ला, हमन तो कांसा दान करेन, वो अपन जीव ला दान करके रेंग दिस, हमर बीच में बूढ़ा देव बन गे। आखिर काबर, काबर छत्तीसगढ़िया क्रांति सेना ये उदीम करत हे? सोचे ल पड़ही, समझे ल पड़ही, गुने ल पड़ही। हमन तुए गोंदी में लड़ाई लड़ेन, हमन हसदेव के लड़ाई लड़ेन, हमन कोलर क्रांति करेन, हमन बसना में शहीद वीर नारायण सिंह जी के लड़ाई लड़ेन। लड़ाई लड़त लड़त हमर हजारों सेनानी भाई मन, गिनती नहीं हे, जेल जावत हे, ओकर परिवार मन कइसनहा दुख दर्द ला झेलत हे। ये बात के पीड़ा, ये बात के दर्द हमन ला तो हे, हमर छत्तीसगढ़िया समाज ला हे, लेकिन दुख के बात हे, ये प्रदेश में बैठे यहाँ के छत्तीसगढ़िया मुखिया ला ये बात के दर्द, ये बात के पीड़ा नहीं हे। हमन चेतरई मनाथन, हमन चेतरई मनाथन, लेकिन छुट्टी काकर मिलथे? चेटरी चंड के छुट्टी मिलथे। हमन कमरछठ मनाथन, छुट्टी काकर मिलथे? छठ के छुट्टी मिलथे। गिनती के चेटरी चंड मनैया अउ गिनती के छठ मनैया मन के छुट्टी मिलत हे, लेकिन समूचा छत्तीसगढ़ के 3 करोड़ जनता जेन मन चेतरई मनाथे, तेकर छुट्टी बर ये मुख्यमंत्री के जांगर नहीं चलत। हमर बहिनी बेटी मन, महतारी मन कमरछठ मनाथे, वो दिन छुट्टी नहीं दय। आप देखो, गली गली, मोहल्ला मोहल्ला, घर घर में बैठ के हमर बहिनी मन सगरी ला कोड़ के कमरछठ मनाथे। अउ छठ ला मनाने वाला गिनती करहू तो उंगली में गिना जाही, ओकर मन के छुट्टी देवत हे। त ठीक है दाऊ जी, ये मंच के माध्यम से मैं ये कहना चाहत हूं, फिर वोट भी ओकरे मन से ले लूहू। अब छत्तीसगढ़िया मन के मन खट्टा हो गे। हमन तोर बनिहार हन, मैं गुनाह करे रहे हूं, मैं कबूलत हूं ये जनता के आगू में जोरदार गुनाह करे रहे हूं। अमित बघेल गुनाह करे रहिस, भूषण साहू गुनाह करे रहिस, यशवंत वर्मा गुनाह करे रहिस, देवेंद्र नेताम गुनाह करे रहिस, पूरा के पूरा समूचा छत्तीसगढ़िया क्रांति सेना गुनाह करे रहिस। काय गुनाह करे रहिस? 15 साल से झेलत झेलत यूपी, उत्तर प्रदेश, प्रतापगढ़ के रमन सिंह ला झेलत झेलत छत्तीसगढ़िया मन के कनिहा झुक गे रिहिस हे। हमन ला लगिस कि छत्तीसगढ़िया बेटा एक झन दिखत हे दूसरा दल में, हमन ला लगिस कि छत्तीसगढ़ियावादी एक झन दिखत हे छत्तीसगढ़ में। हमन देखे रहेन छत्तीसगढ़िया स्वाभिमान के जोरदार आगाज करइया दिखत हे हमला छत्तीसगढ़ में। जब ये सब बात हमला एक इंसान में दिखिस, त हमन भोरहा में गरम दूध ला पी परेन। मठा के भोरहा में हमन गरम दूध ला पी परेन। अउ दाऊ ला ये प्रदेश के, ये छत्तीसगढ़िया मन के स्वाभिमान के चाबी सौंप देन। लेकिन होवत का हे? मैं बिल्कुल ये विषय में, मुख्यमंत्री के विषय में चर्चा नहीं छेड़ूं करके मैं सोचे रहे हूं, लेकिन कल रात के जेन घटना घटिस, वो हमन ला अंदर से झकझोर दिस। 15 साल वो मन हमर साथ में अत्याचार, शोषण करिस, हमन सहेन, हमन सहेन, लेकिन ओकर बाद हम तय करेन कि ये सत्ता में, ये सरकार में हम अपन बेटा, हमर भाई ला मुख्यमंत्री बना के बैठारबो। अब कल का होवत हे, हमन बड़ा विधिवत ये शासन ला, ये प्रशासन ला, यहाँ के कलेक्टर ला, नगर निगम ला, ये आज के कार्यक्रम के सूचना एक महीना पहिली दे चुके हन। हमन ला वहां से कोई आश्वासन नहीं मिलिस, कोई जवाब नहीं मिलिस। कल दोरदिर दोरदिर पुलिस वाला मन खुसर गे, पुलिस वाला मन खुसर के पूछत हे, "परमिशन कहाँ हे?" त हमन बोलेन, "हमी मन देबोन का परमिशन ला? अरे हमन तो मांगे रहेन, दे के काम तो तुम्हर रहिस।" तब कहिथे, "नहीं, परमिशन नहीं हे, त तुमन यहाँ ये कार्यक्रम ला नहीं कर सकव। ये पंडाल उखाड़े ल पड़ही, ये माइक निकाले ल पड़ही।" त हमन बोलेन, "ठीक हे भाई, प्रशासन के आगू में अतका बड़े जान मुख्यमंत्री के आगू में तो हमन बेबस हन, हमर हाथ में कुछ नहीं हे। लौठी धरे हन, चलाए के अनुमति अमित भैया नहीं दिस, त लौठी ला हमन निहरा के रखे रहे।" हम बोलेन, "उठा लो, निकाल लो।" ओतनी टाइम जोरदार बूढ़ा देव नाराज हो गे, रिसा गे, अउ अइसे आंधी चलिस, अइसे आंधी चलिस, जाना माना बौरा गे रिहिस हमर बूढ़ा देव हा, अउ खुदे ये पूरा पंडाल ला उजाड़ दिस। ये सत्य घटना हे, ये सत्य घटना हे। अगर मैं लबारी मारत हूं, त हमर हजारों भाई मन यहाँ बैठे, ओकर मन से आप पूछ सकत हो। बूढ़ा देव भन्ना गे, बूढ़ा देव रिसा गे। अउ जब ये बूढ़ा देव के रिसाई ला यहाँ के कलेक्टर, यहाँ के एसडीएम, यहाँ के एसपी मन आए रहिस हे, एडिशनल अउ एसपी नहीं आए रहिस हे, सीएसपी आए रहिस हे, जब वो मन देखिस, त खुदे बोलिस, "अमित बघेल कहाँ हे, थोड़ा बलावव तो ओला।" तब अमित बघेल बोलथे, "काबर, अब मैं नहीं जाऊं, अब तो बूढ़ा देव गुस्सा होके उझार दे, अब मैं नहीं जाऊं।" त ये गेट ले अमित बघेल जी हा बैठे रहिस वो खाना के पंडाल में, ये गेट ले चलत चलत कलेक्टर वो खाना के पंडाल पहुंचिस अउ हाथ जोड़ के किहिस, "भैया, तुमन कर लव अपन काम ला, ये समझ में आ गे कि अब बूढ़ा देव रिसाए के चालू कर दे।" अउ जेन दिन बूढ़ा देव रिसा जाही, जोर से रिसा जाही, तेन दिन ये भोला भाला छत्तीसगढ़िया मन के भोला ला घर के खूंटी में टांग के भाला निकाल लिए जाही। तब फिर छत्तीसगढ़िया मन ला रोके के काम तुमन ला बहुत महंगी पड़ही। प्रशासन अउ शासन ला मैं ये चेतावनी देना चाहत हूं। फरार हूं मैं, अभी भी फरार हूं। एकर मन के अत्याचार ला देखव। मैं मंच में भाषण देवत रहे हूं बालोद में, घटना घट गे। कहां घटना घटे रिहिस गा? भुला गे रहे हूं। गुंडरदेही में घटना घट गे। मैं अउ अमित बघेल जी रहेन बालोद में, घटना घट गे कहां? गुंडरदेही में। अउ घटना काबर घटिस? हमर छत्तीसगढ़िया भाई मन अपन देवता ल मनावत रिहिस। उहां आन आन प्रदेश ले आए परदेसिया मन पथराव कर दिस, लौठी डंडा तलवार से हमला कर दिस। हमर शशिकांत भूषण भाई बैठे इही मेर, कोन मेर हे, खड़े तो हो जाओ शशि भैया। ये खड़े हे शशि भाई, शशि भाई के सर फट गे रहिस हे, सात टाका लगे रहिस हे ये भाई ला वो हमला में। ओकर से नाराज होके आम छत्तीसगढ़िया समाज अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना, सर्व आदिवासी समाज मिलके बालोद जिला बंद के आह्वान करे रहेन। वो बालोद जिला जब हम बंद के आह्वान करेन, तो परदेसिया मन वो आह्वान के खिलाफत कर दिस अउ गुंडरदेही के पूरा दुकान ला खोल के रखिस। झूमा झटकी होगे, हाथापाई होगे। पहिली वो मन हमर भाई मन ला मार दिस। काबर? हमर भाई मन के संख्या रहिस 50 झन के, अउ वो मन रहिस 200 के संख्या में। लेकिन जब ये बात पता चलिस, तो दांव उल्टा पड़ गे। फेर हमर 200 लइका अउ पहुंच गे। रस्ता में पड़थे, बालोद जेन भाई मन गे हो, तेन मन ला मालूम हे, गुंडरदेही ला नहक के जाय ल पड़थे। वो समय हमन रहेन बालोद के मंच में, लेकिन झगड़ा हो गे जोर से। वहूं जो वइसने मारपीट हो गे, सात टाका वहू मन ला लग गे। तब ओकर मन के ऊपर में 307 धारा नहीं लगिस, लेकिन हमर मन के ऊपर में धारा 307 लग गे। ये नाइंसाफी ये प्रदेश के सरकार करत हे, ये नाइंसाफी ला ये प्रदेश के प्रशासन करत हे। अब मैं पूछता हूं आप मन से, जब हमन वो जगह में नहीं रहेन, त हमर मन के ऊपर में 307 काबर लगाए? हो सकत हे ये मंच के बाद तुरते मोर गिरफ्तारी हो जाए, कोई दिक्कत नहीं है। ये सभा ला करवाए तक के मैं हा फरारी काटत रहूं। अब स्वागत हे, मोला धरो अउ ले जाओ, मैं खुशी खुशी जेल जाए बर तैयार खड़े हंव। लेकिन मैं ये आगाज करत हंव, अब ये प्रदेश ला, हम छत्तीसगढ़िया मन ला संभाले के, ये प्रदेश ला चलाए के, इहां के बड़का बड़का जेन दल मन हे, ओकर औकात से बाहिर हो गे। अब भाजपा अउ कांग्रेस छत्तीसगढ़िया मन के हित ला नहीं साध सकय, छत्तीसगढ़िया मन ला वो खुशी नहीं दे सकय, जेन खुशी के हकदार हमन हन, जेन खुशी बर हमला आज से 23 साल पहिली ये छत्तीसगढ़ राज मिले रहिस। तो अब मैं ये ऐलान करना चाहत हंव, मैं बिनती बिनोना चाहत हंव छत्तीसगढ़िया समाज से, मैं बिनती बिनोना चाहत हंव छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जम्मो भाई बहिनी मन से। अब एकर मन के बस में नहीं हे कि ये प्रदेश ला संभाल सकय। अब ये प्रदेश के कमान छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला संभाले ला पड़ही। बोले रहिस ना, बोले रहिस, किसान के एक एक दाना ला खरीदहूं, बोले रहिस ना। 20 क्विंटल, अरे हमन तो 25 क्विंटल अउ 30 क्विंटल तक के फसल लेथन अपन खेती से, एकड़ पीछे। अउ तैं हा कहे रे दाना दाना खरीदहूं, 4 साल तक के तैं हा 15 क्विंटल खरीदे हस। अब चुनावी वर्ष आ गे, त 5 क्विंटल ला बढ़ा देच। अउ 2500 रुपया समर्थन मूल्य देवत हस, बोनस मिला के। अब चुनावी वर्ष आ गे, त 2800 रुपया देवत हस। मैं अपन छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन से पूछना चाहत हंव, ये ह 2800 रुपया अपन घर दुआर खेत ला बेच के नहीं देवत होही, अपन धान ला बेच के तो नहीं देवत होही ना? अउ हमन ला ये 2800 रुपया दिही, ओकर बाद राहुल बाबा के यात्रा जेन हे, तहू में पैसा दिही। एकर मन के केंद्र से जेन कांग्रेस के संगठन चलत हे, वहू में पैसा दिही। जब एकर बड़े जान नेत्री आवत हे, तब गुलाब के पंखुड़ी से ओकर स्वागत कर सकत हे। त जब छत्तीसगढ़िया मन करा ये मजबूरी नहीं हे, छत्तीसगढ़िया मन करा काय मजबूरी नहीं हे? हमन ला दिल्ली पैसा भेजनाच नहीं हे। हमन ला कोन ला दिल्ली पैसा भेजना हे? तो का हमन ये समर्थन मूल्य ला 2800 रुपया के जगह में 3000 रुपया नहीं दे सकन का? दे सकत हन ना? तो अब छत्तीसगढ़िया के एक एक धान के बाली ला हमन खरीदबोन, अउ छत्तीसगढ़िया मन ला 3000 नहीं, 3200 रुपया के समर्थन मूल्य क्रांति सेना दिही, ये मोर ऐलान हे। हमर मन के आगू में कोई मजबूरी नहीं हे, कोई रोड़ा नहीं हे। हमन ला दिल्ली दरबार सूटकेस पहुंचाए के जरूरत नहीं हे। तो हमन 3200 रुपया तो दे सकत हन ना? कइसे माननीय अरविंद नेताम जी, बने कहत हंव ना? विष्णु भैया, ठीक बात हे, हमर भैया कहत हे, अगर हमर पास अइसे कोई बड़े जान नेत्री तो हे नहीं, जेन हे मोर छोटे छोटे बहिनी मन हे। अभी आए रहिस आप मन के स्वागत करे बर मोर बहिनी ऋचा अउ मोर बहिनी लक्ष्मी। लक्ष्मी आही, शेड्यूल तय, कोन ला काय बोलवाना हे, आखिरी के जेन उद्बोधन होही ओला ओकरे से करवाना हे, लक्ष्मी बहिनी से। कल जब प्रशासन आके हमन ला चमकावत रहिस ना, निकालो, हेरो, इसको तोड़ो, उसको करो, इसका सामान जब्ती करो, तब ये दो झन बहिनी इही मेर खड़े रहिस, फफक फफक के रोए रहिस बहिनी। तुमन फफक फफक के रोए रहे हो, ये तुम्हर आंसू के, ये तुम्हर फफकई के आह, ये प्रदेश के सरकार ला अवश्य लगही, ये मोर दावा हे। अगर नहीं लगही तो मोर झगड़ा मोर बूढ़ा देव मन के साथ में हो जाही। अब छत्तीसगढ़िया मन ला जागे ल पड़ही। तेकर पाय के मैं एक ठिन आह्वान के साथ आप मन से विदाई लेना चाहत हंव। बोलत बोलत गला घलो बइठ जथे। विगत एक महीना से उद्बोधन, भाषण, बैठक के दौर चलत हे। गला घलो ह राह न पानी पी ले त पानी घला त नहीं मढ़ाय। त कांख कांख के बोलत हंव। तो ये दो लाइन के साथ मैं अपन बात ला सिरवावत हंव। गजब कलेचुप गुंगवाएन, गजब कलेचुप गुंगवाएन, अब भभक के आगी बरना हे। छत्तीसगढ़ बर जीना हे संगी, छत्तीसगढ़ बर मरना हे, छत्तीसगढ़ बर मरना हे। जोहार छत्तीसगढ़।